गणपति तोर मुसवा वाहन, तोरे भरोसा म हमन हवन। गणपति तोर मुसवा वाहन, तोरे भरोसा म हमन हवन। आए हन दर्शन के ओखी, बेटा शुभ लाभ तोर बेटी संतोषी। बेटा शुभ लाभ तोर बेटी संतोषी। गणपति तोर मुसवा वाहन, तोर भरोसा म हमन हवन। गणपति तोर मुसवा वाहन, तोर भरोसा म हमन हवन। आए हन दर्शन के ओखी, बेटा शुभ लाभ तोर बेटी संतोषी। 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 प्रेम से बोल गजानन स्वामी की जय। त एखर अलग परिवार हे। तो भादो भर भगवान भोलेनाथ, भादो भर गणेश जी महाराज के सुंदर पूजा पाठ, आराधना साधना, 11 दिन ले ओखर पूजा पाठ होथे। तेखर बाद भादो के बाद फेर कुंवार महीना चालू होथे। त कुंवार महीना में काकर पूजा होथे? माता पार्वती स्वरूपा माँ दुर्गा के पूजा होथे। प्रेम से बोल दुर्गे मैया की, है ना? होथे नहीं ये नवरात्रि? अच्छा, दू ठन नवरात्रि होथे, एक ठे कुंवार नवरात्रि निकलिस हे, अब फेर इति आगामी में चैत नवरात्रि आही। तो दूदी घाव ले महतारी के, माँ पार्वती रूपा माँ दुर्गा के पूजा होथे सज्जनों। हर गांव में माता रानी के सुंदर मूर्ति की स्थापना होथे। मूर्ति की स्थापना करे के बाद सुंदर ओखर पूजा पाठ, आराधना साधना, मनन चिंतन सब होथे। होथे नहीं? बड़ा सुघर भाव से कोनो कवि मन एक मूर्तिकार के भाव ला, है ना, बड़ा सुंदर ढंग ले माने ओला चित्रित करके बताए हे। एक कुंभकार ह, एक कुम्हार ह जब माता रानी के मूर्ति बनाथे, कितना सुंदर ओखर मन में अरमान रथे, कितना सुंदर भाव रथे। कथे माँ, अरे दुनिया तैं बनाए हस माँ, आज तोरे कृपा ले मैं ह तोला बनाए बर जात हँव। है ना? मोर माटी के दाई दुर्गा मैं नित नित तोला बनावँव। मोर माटी के दाई दुर्गा मैं नित नित तोला बनावँव। मोर माटी के दाई दुर्गा मैं नित नित तोला बनावँव। मोर माटी के दाई दुर्गा मैं नित नित तोला बनावँव। गरीब कुम्हरवा सेवक तोरे, गरीब कुम्हरवा सेवक तोरे, का तोला भेंट चढ़ावँव। मोर माटी के दाई दुर्गा मैं नित नित तोला बनावँव। मोर माटी के दाई दुर्गा मैं नित नित तोला बनावँव। गरीब कुम्हरवा सेवक तोरे, गरीब कुम्हरवा सेवक तोरे, का तोला भेंट चढ़ावँव। मोर माटी के दाई दुर्गा मैं नित नित तोला बनावँव। मोर माटी के दाई दुर्गा मैं नित नित तोला बनावँव। डीह डोंगर ले माटी लानेंव, गंगा जल कस पानी वो, गंगा जल कस पानी। चंदन काठ के पिड़वा साजेंव, बइठारेंव कल्याणी वो, बइठारेंव कल्याणी। लइका पिचका संग जुर मिलके, लइका पिचका संग जुर मिलके, तोरे सेवा बजावँव। मोर माटी के दाई दुर्गा मैं कुम्हरवा सेवक तोरे, का तोला भेंट चढ़ावां। मोर माटी के दाई दुर्गा, मैं नित नित तोला बधावां। मोर माटी के दाई दुर्गा, मैं नित नित तोला बधावां। महतारी कस सेवा करेंव तोर, पहुना कस चल देबे वो, पहुना कस चल देबे। जावत जावत लइका ल दाई, मया दुलार ल देबे वो, मया दुलार ल देबे। आगू साल अगोरा रही, आगू साल अगोरा रही, कइसे बेरा पहावां। मोर माटी के दाई दुर्गा, मैं नित नित तोला बधावां। मोर माटी के दाई दुर्गा, मैं नित नित तोला बधावां। गरीब कुम्हरवा सेवक तोरे, गरीब कुम्हरवा सेवक तोरे, का तोला भेंट चढ़ावां। मोर माटी के दाई दुर्गा, मैं नित नित तोला बधावां। मोर माटी के दाई दुर्गा, मैं नित नित तोला बधावां। मोर माटी के दाई दुर्गा, मैं नित नित तोला बधावां। मोर माटी के दाई दुर्गा, मैं नित नित तोला बधावां। प्रेम से बोल आदिशक्ति माँ भवानी की जय, दुर्गे मैया की जय, महामाया माता की जय। तो कुंवार महीना में महतारी मन के सुघर पूजा पाठ होथे। तेखर बाद फेर कार्तिक, है ना? कार्तिक नहाथे ना लइका मन का। तो सबो परिवार के क्रम से, है ना, हर महीना में सुघर पूजा पाठ होथे। अइसना हो कोनो परिवार हे जेकर सबके लाइन से पूजा होवत होही? नहीं, इंकरे परिवार हे सबले सुंदर परिवार हे। अच्छा, सबले सजोर अगर बात किया जाए तो महतारी मन ल बताए हे, महतारीच मन ल शक्ति कहे जाथे, पुरुष मन ल हम शक्ति कहात नहीं सुने। कहाँ कहिथे पुरुष मन ल शक्ति कहिके, नारी शक्ति सुने हन, पुरुष शक्ति हम अभी तक के नहीं सुने हन। अब जहां तक के महूं लागथे का, जम्मो शक्ति नारीच मन में रहिथे, तभे तो ये नारी शक्ति मन पुरुष मन के भक्ति ल टोरत हे। पहिली राशन कार्ड में काखर नाम रहय, घर के मुखिया कोन? तो बैसाखू राम। अब काखर नाम रहिथे, घर के मुखिया कोन? तो दुलौरिन बाई। ठीक है, पहिली पुरुष मन ह मुखिया रहय, लेकिन अब भारत सरकार इही मन ल सियानी सौंप दे, तुही मन करो दाई, काबर उमन बहुत कट हे। आज घर के मन परेशान कामा हे, त इंकरेच मन के नाम से परेशान हे। हव। का होगे वो? अरे का करबे, हम तो देख नहीं दे, तोर भतीजे के नाम से मरत हे। वो जतका के कमावे नहीं, ततका के तू ही डांस सिरवा का थे। तो उहीच में नहीं परेशान हे। हैं? हव। एक कप दारू नहीं भलवस ही झुमरत हे। भट्टी के चारों मुड़ा भौंरी आए के घूमरत हे। मिल गे घूट घूट पी पे तो पुट पुट गोड़ लग जन। काबर अइसन बैरी मन बोझा बन के जियत हे। उड़त उड़त संझा बिहनिया ढक ढक पियत हे। ढक ढक पियत हे, भक भक उछरत हे। नहीं पियो, नहीं पियो कि महामय घुसरत हे। अइसन तो दुनिया में दरुहा मन के महिमा अपार हे। सुनही ते मन कही एखर शायरी हे। आज पहिली सियानी वो मन करत रहिस, लेकिन भारत सरकार फेर सोचिस, इही मन ल फेर सियानी ल तहां तहां ले ए सिरवई डरी। तो नहीं, एखर नाम ल काट के, ठीक है, एखर सेती महतारी मन ल सजोर कहे गे हे, महतारी मन ल ही शक्ति कहे गे हे। और नारी चाहे तो सब कुछ कर सकथे सज्जनों। आज देखो ना, नारी मन का का नहीं करत हे। हवाई जहाज घलो नारीच मन ह चलावत हे, हेलीकॉप्टर घलो ही मन चलावत हे, हैं? रॉकेट में घलो, है ना, चंद्रयान, वो में नारीच मन गे रिहिस नहीं। ठीक है, तो सबले ज्यादा सजोर महतारी मन ला बताए गे, एकर सेती तुमन ला शक्ति कहे जाथे। अच्छा, ए परिवार में सबो झन हे, तो सबो के सवारी में सबले ज्यादा सजोर काखर सवारी? तो ओकरे सवारी ते हे। शंकर भगवान के सवारी हे तो डुड़का बइला हे। ठीक है। अच्छा, गणेश जी महाराज जब ओखर सवारी किबे त ये दे, मुसवा कतेक बड़ हे, ये दे नान। अउ कइसे ओला हरक लेथे, ओतेक बड़ शरीर वाला ल तेला मुसवा जाने। लखन सिया रामचंद्र की। हव, नहीं तो शरीर गणेश जी महाराज के कइसना हे? भयानक शरीर हे गा, हाँ, गज बदन कहे जाथे, गज माने हाथी, हाथी जइसन बदन वाला गणेश जी महाराज। अउ बइठथे का म त नान कन मुसवा में। हमर पाँव परही मुसवा में माछी, वह पूरा सिस्टम बाहर हो जाही गा। लेकिन ओतका भयानक शरीर वाला गणेश जी महाराज ला वो मुसवा संभाल लेथे, तो वो मुसवा के बहादुरी नोहे सज्जनों, वो गणेश जी महाराज के बहादुरी। ओखर बड़प्पन हे, जेन अपन शरीर ला हल्का करे के जेखर में सामर्थ्य रहे। ठीक, त शंकर भगवान के सवारी घलो कनटूटहा हे, गणेश जी महाराज के सवारी घलो कनटूटहा। अब ओखर बाद कार्तिक महाराज के सवारी कोन हरे? त मजूर हरे, त उहू कहाँ बरोबर रहिथे गा? वो कनटूटहा जवानी हे। त सवारी में काखर सवारी बने सजोर हे? तो महतारी पार्वती के सवारी ह सबले ज्यादा मजबूत हे। भगवान बइठे गा, नान बात थोरे। शेर पे सवार होके आजा शेरा वाली। शेर पे सवार होके आजा शेरा वाली रे, शेर पे सवार होके आजा शेरा वाली रे, सोए हुए भाग जगा जा शेरा वाली रे, सोए हुए भाग जगा जा शेरा वाली रे, शेर पे सवार होके आजा शेरा वाली रे, शेरा वाली रे, माँ जोता वाली रे, शेरा वाली रे, माँ जोता वाली रे। शेर पे सवार होके आजा शेरा वाली, शेर पे सवार होके आजा शेरा वाली, सोए हुए भाग जगा जा शेरा वाली, सोए हुए भाग जगा जा शेरा वाली, शेर पे सवार होके आजा शेरा वाली, शेर पे सवार होके आजा शेरा वाली, शेर पे सवार होके आजा शेरा वाली। प्रेम से बोल शेरा वाली माता की। तो सबले ज्यादा सवारी घलो ओखर सजोर हे। एखर से अनुमान लगाए जा सकथे कि जरूर महतारी मन में ही शक्ति रहिथे। एखर सेती महतारी मन ला शक्ति कहे जाथे। प्रेम से बोल आदि शक्ति माँ भवानी की। तो जरूर वो महतारी आए हे, वो नवजात कन्या आए हे, है ना? तो ओखरे नाम से, ओखरे शक्ति में हमन इहाँ तक जतका सगा पहुना हे, तो ओकरे नाम से त आए हे, ओकरे शक्ति म तो आए हे, है ना? तो आज इखर परिवार के सबके सुघर पूजा पाठ, आराधना, साधना, मनन, चिंतन होथे। सज्जनों, तो इही महतारी मन के कृपा हे, जेखर बदौलत 12 घंटा चंदा, 12 घंटा सूरज नारायण जलथे। इंखरे कृपा ले दिन रात चंदा अउ सूरज ह अंजोर करथे। ठीक है, नदिया में सुंदर पानी हे, मनखे के जिनगानी हे, सुते बर भुइयां, ओढ़े बर आकाश हे, खाए बर रंग रंग के कांदा कुसा, फल फलहरी, इंकरे मन के बदौलत हे, इही महतारी मन के बदौलत। महतारी मन के बात आथे सज्जनों, त महतारी ले हमला चार चीज मिलथे, जन्म, जीवन, भोजन और सुंदरता। ये चार चीज महतारी मन ले पोगरी मिलथे। एखर सेती सियान मन किथे, दाई मेर भात मिलथे अउ ददा मेर चुकता लात मिलथे। ददा भले अपन बांटा ल बचावय, झन बचावय लइका बर, लेकिन महतारी मन अपन अतका कन बांटा बांचे रहिथे न, तेनो ला मुसेरिया म लुका के राखे रहिथे। ए हरे महतारी के बड़प्पन। एला कहे जा सकथे सज्जनों, ममता, इही हरे ममता, है ना? हाँ, धन्य हे महतारी, जेन ह 9 महीना ले लइका ल अपन पेट में पाल के राख देथे गा, 9 महीना ले, 10वां महीना में फेर ओ ह अवतरित करथे। ठीक हे। अच्छा, लइका मन के एवरेज अगर निकाला जाए वो वजन के, तो 3 किलो नहीं रहत होही लगभग का, 3 किलो के आसपास। अब वो 3 किलो पूरा 9 महीना पेट में राखना नानमुन बात हे? पुरुष मन ल कहि देना, 3 दिन बांध के राखो भाई, 3 किलो पथरा ल। वो 3 दिन का, वो 3 घंटा नहीं राखे सके। एकर सेती नारी मन ला शक्ति कहे जाथे, एकर सेती बेटी मन के आगमन ला शुभ माने गे हे। तो मैं जरूर चक्रधारी परिवार बर अतकेच कहिहूं, है ना? तो वास्तव में वो ह केवल एक साधारण कन्या। माता पार्वती के आगमन ले राजा हिमांचल के घर कतका सुघर लगत हे। तो तुलना करके बाबा तुलसीदास जी महाराज तुलनात्मक ढंग से बताइस। कहिन कि भैया, जेन प्रकार से कोनो राम भक्त ह ओखर भक्ति ल पाए के बाद जतका कन शोभायमान होथे, जतका कन ओ सुंदरता ओमे आथे, है ना? राम भक्ति ल पाए के बाद जतका शोभायमान एक ओखर भक्त में आथे, ठीक ओइसने माता पार्वती के आगमन ले ओखर वो पावन रुचिर भवन हे, तेन ह लगत हे, है ना? जैसे मैं दू तीन बार हो गे चर्चा करत, एक घर में अभी कोनो रहितेन का हमन अतका झन, सगा पहुना मन आए रहितिस, शायद, काबर काम बूता चलत गा, सबके लुवई मिसई चलत हे, कोन आतिस किथे? पर वो आए त आए नहीं हम सब झन। साउंड वाला भैया घलो बिहनिया के लगाए हे, है ना? हमन ल बुलाइते त हमन आए हन, हमन वो माखन भैया ल धर के आए हन, ठीक हे। अब ओती ले जेन सगा पहुना आए हे, तेमन वो बड़े जन गाड़ी धर के आए हे, उहाँ सगा पहुना सब सकलाए हे, ठीक। तो जेन प्रकार से ए घर में अभी शोभा, ए घर ह जतका कन शोभायमान होवत हे, ओइसने माता पार्वती के आगमन ले राजा हिमांचल अउ मैना रानी के घर ह शोभायमान होवत हे, है ना? तो भक्त ह भक्ति ल पाए के बाद जतका कन आनंद के अनुभूति करथे। अच्छा, भक्ति काला कथे? तो तीन अक्षर के नाम भक्ति। तो भ माने भगवान और गति माने जाना। जे रास्ता हमला भगवान से लेके जोड़ दे, तेने ह भक्ति हे, है ना? आज नित नूतन मंगल गृह तासु, ब्रह्मादिक गावही यस जासु। रोज, नित माने रोज, नूतन माने नवा, रोज नवा नवा मांगलिक कार्यक्रम होवत हे। कोनो दिन रामायण हे, कोनो दिन जगराता हे, कोनो दिन झांकी हे, ऐसे है ना? हव, जैसे माने दे नवरात्रि में रोज नवा नवा मांगलिक कार्यक्रम के आयोजन, जैसे जतका बन पड़थे करथन नहीं। कोनो दिन ए पारा के सेवक भैया मन ला बला ले, कोनो दिन ओ पारा के सेवक भैया मन आके सुघर माता रानी के सेवा करथे। ठीक वइसने रोज नवा नवा उहाँ मांगलिक कार्यक्रम होवत, जिहाँ के वर्णन ब्रह्मा आदि जतका देवता हे। शूट होवत गा कैमरा में, कैमरा लगे उसी बात, ये लगे मत करना, छोना मत ना जा। लखन सिया रामचंद्र की जय। तो वइसने उहाँ रोज मांगलिक कार्यक्रम होवत हे, जेकर ब्रह्मा आदि देवता मन घलो बारंबार प्रशंसा करे, धन्य वो जगह जिहाँ साक्षात माता पार्वती ह आके वो जगह ल पवित्र बना दिस, है ना? वो जगह ल पुण्य बना दिस, पुण्य के भागी बना दिस। धन्य हे राजा हिमांचल, जेन कोनो जनम में अच्छा कर्म करे रिहिस होही, जेकर परिणाम स्वरूप साक्षात माता ह ओकर बेटी बन के आए। अब जेन जगत के महतारी हे, तेन ह राजा हिमांचल के घर बेटी के रूप में अवतरित होए सज्जनों। तो जरूर कोनो जनम में अच्छा कर्म करे रिहिस होही, जेकर परिणाम स्वरूप माता पार्वती ओकर बेटी बन के आइस, है ना? हाँ, अब जेकर घर में साक्षात महतारी ह बेटी बन के आगे, बताओ ओकर घर में काहीं चीज के कमी रही गा? जेन ह दुनिया के महतारी हे, जगत जननी, है ना? जगत जननी आय नहीं, दुनिया के महतारी हे सज्जनों। तेन महतारी ह आज बेटी के रूप में राजा हिमांचल मैना रानी के घर में आके सुघर बाल लीला करिस, है ना? नारद जी महाराज ला जब पता चलिस, तो नारद जी महाराज घलो खेल के भांति उहें पहुंच गे। ये वो नारद हे, जेकर कहना कभी रद्द नहीं होय, तेखरे नाम नारद। अच्छा, पहली के नाम ओइसने तो धरावेगा। है ना? पहिली के नाम ह कर्म के हिसाब से धरावय। जेखर नाम के छइहां में आराम मिले, तेखर नाम राम। जे भगवान के भक्ति में रत रहय, तेखर नाम भरत। जेन ह लक्ष्य के बात ल जान लेवय, तेखर नाम लक्ष्मण। जेखर नाम के ले मात्र से ही शत्रु के हनन हो जाय, तेखर नाम शत्रुघ्न। अंगद, काला कथे अंगद? तो भगवान के कारज करे में जेखर अंग अंग ह गदगद हो जाय, तेखर नाम अंगद। हैं? एमा के जतका नामकरण रहिस सज्जनों, सब ह ओकर कर्म के हिसाब से ही रहिस हे। अउ आजकल के नाम ल देखबे त भई के टेम्परेरी नाम ताय गा, काम चलाऊ सरकार। नाम ल देखबे त वहां शेर सिंह कुकुर के आगू बरोबर खड़ा नहीं हो सके, तो पल्ला तान देथे। हैं? आजकल के नामे मोर समझ में नहीं आय गा, वो तो अलकरहा नाम धरथे दाई ददा मन घलो। अंग्रेजी नाम चलथे आजकल, पढ़ लिख डरे हन त हम। जितना हो सके तो एकदम नाम छोटे होना चाहिए, शॉर्ट में। अइसना के जमाना हे। जितना हो सके। अभी नाम ल मैं देखथंव तो अंग्रेजी तो चलथे, चिंकी, पिंकी, सोंटू, पिंटू, मोंटू, ए कोनो नाम हे? हैं? ए लइका मन के नाम हे। अभी अंग्रेजी नाम चलथे, स्वीटी, वो नान करथे त बने लागथे। स्वीटी, बेटा कम here, अइसे वो नानेच करथे त बने लागथे। अब ले तो स्वीटी कहूँ सियनहिन होगे, लाठी धर के रेंगत, त ओला कइसे कहिबे? स्वीटी, डोकरी दाई, ई डाहर आ तो, अब अभी, हैं? तो नाम भी वो हरे जेखर कोनो सार्थक अर्थ निकले, सार्थक होना चाहिए नाम, है ना? तो भाई आजकल लइका मन के नाम ल देखबे, जइसने बात हे तइसने। अब एक नजर ओती बर डाला, कुकुर बिल्ली के नाम ल कइसने धरथे, रामू, श्यामू, हीरा, मोती, हे कुकुर बिल्ली के नाम हे। हैं? कितना बदल चुके हे। एखर सेती कोनो कवि मन बड़ा सुघर भाव से कहे हे, देख तेरी संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान। सूरज न बदला, चांद न बदला, न बदला आसमान, कितना बदल गया इंसान। सब चीज बदल गे सज्जनों, है ना? अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।